निकलही। संगवारी हो, हमन अतना बड़ी बनात हन कि बड़ी डिमांड आगे, देखो। अरे हो, बन गे हमर के कल्ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम और देखो का करत हे मन ह, बैक से दिखात हो, रुको, का का करत हव, एला का करत हस? मैं ऋषभ बर एला गल्ला बनात हव, दिखा दे रे, तोर गल्ला ल दिखा रे। ये तो गल्ला में खुदे बैठे हे। खाना रे, ए गल्ला हे तो। कतना कन पैसा तोर गल्ला में दिखा। के पैसा हे दिखा। वीडियो में दिखा दे। हट। के पैसा हे तोर गल्ला? या, एकर गल्ला में तो 1 रुपया भी नहीं हे, देख। पैसा सकेली अभी ऋषभ रोज। हाँ ऋषभ। न रे, तान तो बर्थडे के पैसा सकेलबे? मोबाइल के बदल दे। शुरुआत ना छोटू चाचा से कर ले जा। फुल पैसा पकड़े हो, मांग ले। पकड़े रे, झूठ नहीं बोला था। मोबाइल के दे। या मोर मोबाइल के पीछे पैसा मोला पता च नहीं रही। तेला दे। दे। एकर गल्ला में ना पैसा आगे संगवारी हो, देखो के पैसा, 20 रुपया में दे हवा पैसा है ना रे बाबू। कितना रुपीस है बता? चल भर डलवे का दे हा। चल हो गए, चल जा रख क्या? चल जा रख क्या? अउ छुपा के रखबे, नहीं तो चोर इतना चोरी करके लेके जाही, तोर गल्ला में नहीं जाना। हाँ, छुपा के रख देबे। देखो एकर गल्ला तैयार हो गे, एला ना पेंट करही बाद में, अभी तो फिलहाल नहीं करी हे भाई। फिर एकर गल्ला बन गई, इतना बड़े गल्ला है। देखो कितना साल तक सकेलबे पैसा रे? कितना साल तक? हाँ। बर्थडे के दिन सकेलबे। बर्थडे के दिन तक? अच्छा, मतलब तोर बर्थडे आही वहाँ तक सकेलबे? तो बर्थडे तो पास में आ जाथे रे, ज्यादा टाइम नहीं है तोर पास। अरे हो, बन गए हमर के गल्ला, मेरे ऋषभ बाबू का। कैसे? हाँ बोला। हाँ। इधर देख के बोल, मेरा गल्ला रेडी। अब इसमें डालेंगे हम लोग पैसा। कितना पैसा है डाल रहा है वो? 20 रुपीज। और ये कितना है बता? 100 रुपीज। गल्ला के शुभारंभ हो गए। ये लो, ये भी है 100 रुपीज, 200, 20 रुपीज। हाँ, ठीक है। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम, तो खाना बनाए के तैयारी तो हो चुके हैं। देखो अंधना मढ़ा हा, देखो एमा, और ये हरे चावल, देखो जब पानी में उबाल आथे ना तब डालथन एला, और जेमन चूल्हा में खाना बनाथे ओमन तो जानत होही है ना, बहुत कम बनाथे आजकल चूल्हा में खाना नहीं बनाया जाता, सब गैस आ गए ना, सब गैस में बनाथे। तो चलो संगवारी हो, शाम हो गए है। शाम का कितना बज गया? 6-7 बज गए ना, 6-7 बज गए संगवारी हो। अब ये दे दिव्या बनाथे खाना। ये देख, चूल्हा बारे है आज। आज अच्छा नहीं, डेली। हाँ, तो चूल्हा बारे है। डेली, डेली, डेली बनाथे शाम को, है ना संगवारी हो। और आज हमारे घर बनाथे भाई, का सब्जी बनाथे? चिकन बनाएगा संडे। चिकन बनाथे, चिकन। चिकन और और घर में बने हैं अदर सब्जी, टमाटर की चटनी। जे नहीं खाथे कर बर। टमाटर सस्ता हो गया ना अभी थोड़ा सा। सब झन खाथे मोर छोड़। मस्त लगता है टमाटर में, दू कौरा ऊपर हाथ तक खवाथे। टमाटर के चटनी और ओमा डाल दे बटरा, मटर, मस्त लगता है। सब्जी बन गई, चावल बनाते हो अभी देखो। और बाद देख, सॉरी, सॉरी। तो संगवारी हो, देख तो ऋषभ ला कैसे सूत गए हे रे। अरे, आज संडे है, वो आराम करत हे। लाग जी बेटा, लाग जी यार। आज एकर हेयर स्टाइल चेंज हो गए ना, तब मस्त दिखत हे। दिखा रे, तोर शकल दिखा। अरे, एक्शन हीरो दादा। ओकर, एकर हेल देख, एकर टीका ला। कौन से टीका लगवाया रे तू? हैं? ये टीका का नाम U for umbrella. क्या है? टीका का नाम बता। एकर हेयर स्टाइल देख, एकर माथा में पूरा एकर बाल आवत हे। सामने आवत हे। अरे, का करत हस ते? नींद लागत का रे? मम्मी का क्या नाम है? मम्मी का देविया है। पापा का क्या नाम है? पापा का तोरिका है। दादी का क्या नाम है? दादी का रहमत। पूरा के पूरा याद। दाल बाटी यादव। दादा का? दादा का गोविंद यादव। हाँ, और चाचा का क्या नाम है? चाचा का राजेश चाचा। राजेश चाचा, ठीक है। हाँ। और आपके नाना का क्या नाम है? नाना का? हाँ। चंदा प्रकाश। हाँ, जोर से बोल। चंदा प्रकाश। यादव। यादव। और नानी का? नानी का क्या नाम है, जल्दी बता। नानी का क्या नाम? दामिनी यादव। और मामा का क्या नाम है? मामा का? हाँ। देवेश मामा। देवेश मामा। और कौन से स्कूल में पढ़ने जाते हो? कौन से स्कूल का क्या नाम है? स्कूल आज संडे। आज संडे है, मैं भी जान रही हूँ। स्कूल का क्या नाम है? आज जो स्कूल में पढ़ने जाते हो ना, वो स्कूल का क्या नाम है, बोलो। स्कूल का? हाँ। आदित्य public school. Aditya public school. Aditya public school. कौन से क्लास में पढ़ते हो? 12। ढंग से बोल। मैं 12। तो मैं बात नहीं करूँगी, जा। कौन से क्लास में पढ़ते हो, बताओ पहले। मैं नहीं बात करूँगी, भग, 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 मैं बात नहीं करूँगी, भग, भग। जल्दी बता, कौन से क्लास में पढ़ते हो? नर्सरी। नर्सरी। और कौन से गांव में रहते हो? डुमरतराई। Good, good, very good, very good, very good. कौवा लेबो। या, रिश्वत चाहिए, रिश्वत चाहिए। और बर्थडे कब आता है तेरा? बर्थडे कब आता है? बर्थडे? हाँ। संडे दिन। नहीं, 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 नहीं। कौन सा बर्थडे कब आता है? जल्दी बता। मैं बताई थी ना, कब आता है बर्थडे? जल्दी बता। 8 अप्रैल। कौन? जल्दी जोर से बोल के बता। 8 अप्रैल। हाँ। संगवारी हो, खाना पीना बन चुके हेवय और देखो एती करत हे, एकर मन के मस्ती चलत हेवय, ए करत हे वीडियो एडिटिंग। तो चलो फिर अब खाना पीना खा लेथन, ओकर बाद मिलबो आप मन से। संगवारी हो, कल के वीडियो ह कंटिन्यू नहीं रहिसे, तो आज सुबह के एकदम कंटिन्यू करत हूँ वीडियो ला। तो सुबह सुबह सब झन ला गुड मॉर्निंग। और एती ये मन ह खेलत हेवय, एकर मन के चाय नाश्ता हो चुके हे और अभी टाइमिंग हो चुके हे, 9 बज चुके हेवय। और आप मन के भैया जी अभी उठत हे, देखो, मतलब चाय नहीं पिए हे, अभी उठत हे ओकरे कारण। सबसे लेट में। सबसे लेट में खाथे भी अउ पीथे भी। संगवारी हो, माँ हेवय छत में अउ का करत हे, चलो दिखाथों मैं आप मन ला। हमन तो नीचे हन अभी, सब भी हे, देखो, चल जाबो, दादी हे छत में। कौन सा छत में हे, बता। ये वाला। ये वाला। जा ते वो वाला छत में देख के आ, मैं ये वाला छत में दिखाथों। कौन सा छत में? ए, आहा दे, आहा दे। देखो, फिर से बरी बनावत हेवय। काकर बर बरी बनावत हस? छोटे बेटी बर बन के बड़े बेटी बर बनावत हे। फरमाइश चालू हो गई। बरी के डिमांड। निकलही। संगवारी हो, हमन अतना बड़ी बनाथन कि बड़ी के डिमांड आ गे। देखो, दीदी बड़ी बनाय के हे हेबे, त बड़ी बनावत माँ ह। ओ संगवारी हो, दुकान खोल के बैठथे ना दीदी ह, किराना स्टोर हे ओकर, त ओला टाइम नहीं मिले बनाए के, ओकरे सेती माँ ल बोलिसे बनाए बर, त बनात हे। अरे सुबह सुबह के नजारा हमर घर साइड के, अभी 9 बजत हे, 9। बड़ी। अबे बड़ी। का बड़ी? बड़ी खाबे त बड़ा। दार के बरी। बरी खाबे त बड़ा। अदौरी बरी। नान नान होही। गर्मी के दिन में काम आही भाजी खाए। चलो जाबो अब नीचे, आप मन के भैया जी ला देबो चाय पानी, रोटी, नाश्ता। काबर कि वो चाय नहीं पिए हे भाई अभी। ना दिशा? चाय नहीं पीना है का? चाय दो। संगवारी हो, सुबह सुबह देखो अपन गल्ला में पैसा डालत हे। अच्छा से जमा के डाल ना बेटा, कि रुपया डालत दो, 100 रुपया कहाँ से आइस तोर पास रे? कहाँ से आया? पापा दिस। पापा दिस हे? हाँ। एक नंबर के झूठ बोलथे संगवारी हो, मैं दे हंव एला 200 रुपया, अउ पापा दिस हे बोल दिस दे। गुड मॉर्निंग बोलो पहले। गुड मॉर्निंग। जय जोहार बोल। जय जोहार। और आगे? बिजोरी। चलो, जय जोहार संगवारी हो, है ना? अब हमन जात हन सरप्राइज दे बर, मैं और ऋषभ। ये देखिए हो, नाचे ला आथे अब। बार बार, हैं? नाचे ल थोड़ी ना तो हट। मैं बांधा दे के बाद। बाबू, हमन सरप्राइज देबो टिंकल ला। का सरप्राइज? चलो चुपचाप, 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 चुपचाप। चलो, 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 चलो। बहुत बार मिटा दिया। का? देखो, अतना सारा बन गे संगवारी हो, बड़ी ह, बहुत सारा बन गे अभी, और थोड़ा से बचे भी हे बनाना। त संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन। तो आप मन ला वीडियो ह कैसे लगिस हे, कमेंट्स करके जरूर बताहू। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।